तो संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से मोर एक नया ब्लॉग वीडियो के साथ। अगर आप मन मोर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भूलो। तो संगवारी हो, आप मन ला थंबनेल से पता चल गई होही कि आज है सावन सोमवारी के पहला सोमवार, है ना। और आज के दिन महादेव के जो है रथे दिन हा, और वैसे तो हर सोमवार को रथे, लेकिन जो सावन सोमवारी है वो हा पावन पर्व रथे। तो संगवारी हो, आप मन तो बहुत झन उपवास होही आज, खास करके लड़की मन हा ज्यादा उपवास रथे, है ना, महिला मन हा। त कौन कौन हो आप मन उपवास, मोला कमेंट में जरूर बताहू। और मैं भी हूँ संगवारी हो आज उपवास। त आज ए दे सब तैयारी हो गए हवे मोर पूजा करे के, बस पूजा करे बर जाहूँ। और मम्मी मन हा मोर गाँव चले गए हवे, त सब चीज मुहिच ला करे पड़त हे, नहीं ते मम्मी कर देत रहिथे कुछ कुछ ला। त संगवारी हो, मैं चलथों पूजा करे बर, आप मन हा मोर ब्लॉग में बने रहो। और हमर मंदिर हा, हमर घर साइड के मंदिर कतना दूर है, आप मन ए दे थाली ढके के मोर मम्मी जी से लाए रहिस हवे। त अभी हमन हा एला ढक देथन, काबर कि इसने दिखात दिखात लेगे बर बने नहीं लगे। ले, अब मस्त दिखत हे हम। तो संगवारी हो, चलथन हमन हा पूजा करे बर मंदिर। तो संगवारी हो, अभी पानी में हा नहीं लाहूँ, अभी एला इही कर रख देथन। अब अकेला में कैसे जाऊँ, मोला छोड़ के आए लगही। अभी बाल्टी, लोटा मम्मी मांज दे हवे। ऐसे कुछ कुछ काम है संगवारी हो, जेन ला मम्मी कर देथे। और तो संगवारी हो, चलथन अब दोनों ठन ला एक साथ ले नहीं सकों मैं हा, और ब्लॉग ला कैसे बना पता नहीं। तो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, पहली मैं है ना पानी मंदिर, मतलब कि बोरिंग पास में छोड़ के आ जाते हैं। एक बाल्टी ला पानी वानी भर के, एदे ज़्यादा दूरिहा नहीं है, एदे हे बोरिंग। तो पानी भर लेथन संगवारी हो हमन हा। काबर कि शुद्ध पानी चाहिए रहथे। संगवारी हो देख, संगवारी हो, मैं पानी ला पहले छोड़ के आ जाथों मंदिर तक। ये दे मंदिर पास बहुत झन पूजा करत हवे। यहीं कर रख देथों पानी। चाची देखबे मोर पानी ला ना, मैं लात। संगवारी हो, अपने पानी छोड़ दे हो और अभी जा, पूजा थाली लावे। संगवारी हो, मैं आ गे हूँ घर और अब जात हूँ मैं ना पूजा थाली उधर के। ये दे अकेला रखो तो हम एकदम सबो काम ज़्यादा बढ़थे। संगवारी हो, ये दे मंदिर कर पहुँच गए हूँ मैं हा। तो संगवारी हो, हमन जाथन हमर भगवान रूम में, है ना, ये हरे हमर। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ पानी डाले बर, अउ नियम के अनुसार पांच बार डालहूँ पानी ला। ये तीसरा और ये चौथा और एकर बाद पांचवा। अब होगे संगवारी हो, मैं प्रणाम करके आरती ला चलात हूँ। तो मोर आरती भी होगे और अब दिया रख देथों। दिया रखे के बाद मैं अगरबत्ती जला देथों। अगरबत्ती लगाए के बाद मैं तिलक लगा देथों भगवान में, ओकर बाद फूल चढ़ा देथों भगवान ला। फूल चढ़ाए के बाद जो प्रसाद बना हो, ओला भी चढ़ा देथों संगवारी हो। ओकर बाद प्रणाम करके मोर पूजा होगे कंप्लीट। संगवारी हो, हो गे हे पूजा खत्म और अब देथन प्रसाद मोर बहिनी ला। त बहिनी अभी का करत हे? ए ले, अभी ये चावल फ्राई करत हे। ए ले प्रसाद। संगवारी हो, सीधा हाथ से देना चाहिए और मैं सीधा हाथ में मोबाइल धरे हूँ, तेरा सेती। और ले, सीधा हाथ में देवत हूँ, ए ले। ये संगवारी प्रसाद लेवत हे। का बनात हस रे? चावल फ्राई करत संगवारी हो, काबर कि मम्मी, मैं और मधु हन, और मधु चले गे, मतलब, नहीं जाते हैं। और आज उपास हो, त थोड़ा रहूँ दिन भर। संगवारी हो, अभी आ गे हे दादू ह। दादू ला प्रसाद देबो। दादू, ये दादू हरे। आज उपास नहीं हस रे? ते बोलत रहिस ना, महूँ उपास रहूँ तो पूजा करथों करके। नहीं? पूजा करके आ हस? तो संगवारी हो, हो गई अभी शाम और उपास के कारण अच्छा नहीं लगत हे, आलसी टाइप के लगत हे। त दिन भर सोए रहों मैं और अभी बर्तन बचे हेवे, एदे बर्तन मंजा गे हे, मतलब सजाना हे। और मोर बहिनी अभी आए नहीं हे, त मैं ताला वाला बंद करके रखे हूँ डर के मारे, काबर कि यहाँ के लइका मन बहुत शैतान हे, वो गेट ऐसे खुल जथे तो डायरेक्ट खोल देथे, अंदर आ जाथे या फिर बाहर से बंद कर देथे ताला ला। तेकर सेती बंद करके रखे हूँ संगवारी हो, तो मोर बहिनी आही, ओकर बाद आप मन ला मिलाहूँ ब्लॉग में, मिलथन ब्लॉग। संगवारी हो, अभी हो गए शाम, मोर बहिनी आ गए हेवे, है ना, गेट खुल गए हमर। त अभी वो चाय डालत हे, चाय पिए ने। और इधर टीवी चालू होने वाला है, एकर अब आते साथ टीवी देखत हे। तो संगवारी हो, एकदम सुन्ना लगत हे, काबर कि ना मम्मी नहीं रहे ना, तो अच्छा नहीं लगे। और बस, तो अभी थोड़ा तैयार हो गए हूँ, काबर कि वीडियो बनाए बर जाना है, अभी इंस्टा पे पोस्ट नहीं हुआ थे लोग, है ना, अपन भी देखा जाओ कि बहुत दिन में करता हूँ करके। तो संगवारी हो, अभी बनाहूँ वीडियो, ओकर बाद पोस्ट करूँ, तो आप फरहार करथन अपन, ओला भी आप मन ला वीडियो। संगवारी हो, हम पूजा करे बर आ गे हन, मोर संग हे रियांशी। का करत हस रियांशी? हैं? ए का हरे? का हरे हे? अउ कैसे करथे रियांशी ना? ऐसे करथे। जय करथे? हाँ। अउ हमन अभी जय करत हन ना नोनी? हाँ। ए कोन हरे एमन हा? एमन कोन हरे? एमन हा कोन हरे? जे। जे। हाय बोल दे, हाय। हाय। एती देख, एती। हाय कर दे। हाय। हाय। जय जोहार बोल दे। जय जोहार। का बोले? जय जोहार। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पूजा करत हन अभी, ना रियांशी, दोनों झन हाथ मोर करत। बोल दे, हमन पूजा करत हन। हम पूजा करत। आप मन भी पूजा करत हो का? बोल। हम भी पूजा करत। तो संगवारी हो, मिलथन पूजा करे के बाद। संगवारी हो, शाम हो गए हे अउ हमन ह हूम से देथन, अपन फरहार करथन, हूम दे बिना नहीं खावन खाना ना। अउ रियांशी मोर संगे संग आवत हे पूजा करे बर, है ना रियांशी? संगवारी हो, हमन दो जगह देबो हूम। एक ठन ले में, एक ठन ले में। तो संगवारी हो, मिलथन पूजा पाठ करे के बाद। त बने रहो। संगवारी हो।